जी के सेठ जी, घट में काशी, घट में मथुरा, बायर न्हावण कौण करे? अर घट में गंगा और घट में जमुना, घाट घाट गोणिया कुण फिरे? म्हारे तो भाई घट में गंगा और घट में जमुना है। ये धंधे में लारो छूटे न कोई गंगा माई रा दर्शन होवे। और सेठ थे जाओ तो एक म्हारी बेगार ले जाया। सेठ विचार करियो, कईं की बाहर घाली हाथी। अर के कांई बेगार है भाई? के ठहरो सेठां। भगत रविदास जी कुटिया में जा कचियो पैसो लाया 1 टको। अर लार सेठ ने बुलाया, के सेठ, ओ 1 टको म्हारी गंगा माई ने भेंट कर दी। अर म्हारो नाम लेर हेलो करी। अर जे गंगा माई हाथ काढे ने तो देई, नी तो म्हारो पाछो लियाई। सेठ विचार करे, लाख 2 लाख रुपया लेर जाऊं, अर एक कच्चे पैसे खातर, एक बंदड़े खातर हाथ काढी चांदी री गंगा। पण भगत रविदास जी के, सुण ले सेठ म्हारी। अरे गंगा माई ने यूं कह देणा, तेरे भगत का एक टका रे भाई, ये तेरे भगत का एक टका, हाथ काढे तो दे देणा, हाथ काढे तो बीरा दे देणा। अरे गंगा माई ने यूं कह देणा, हाथ काढे तो बीरा दे देणा। गंगा माई ने ओ कह देणा, तेरे भगत का एक टका। गंगा माई ने कह देणा, तेरे भगत का एक टका। बोले गंगा मैया की। गंगा माई ने यूं कह देणा, तेरे भगत का 1 टका। गंगा माई ने कह दी, थारे भगत रविदास 1 टको भेजियो है, अर हाथ काढे तो दे देणा, जे हाथ काढे गंगा माई तो ही देणो सेठां, नहीं जण धर्म पल्ले राखर पाछो लियाया। हमें सेठ 1 टको आंटी में घाल बारे निकलियो। सेठाणी पूछ्यो, सेठ जी भगत आवे? के कोई बाप ही को आवे नी, आपां ने झालणो पड़ी। तो जणा हालो रा। अबे सेठ सेठाणी चोखी तरे तीर्थ करिया, घाट घाट फिरिया, दान पुण्य करिया, संतां ने जिमाया, और बठे यज्ञ तप करवाया, चोखी तरे 7-8 दिन ताईं हरिद्वार में फिरिया, न्हावण करिया। और पहला री टेम में अगर केरी बेगार कोई ले जावतो कोनी, जे ले जावतो नी, तो तन मन ऊं भेंट करता। सेठ भगत रविदास रो 1 टको भूल गया। अर हेंगली रवाना होया तो ओरण में पड़ता सेठ अंधो हो गयो, सेठाणी बोळी हो गई। बात बता। अर सेठाणी पूछ्यो, सेठ जी, दान पुण्य में कांई पाप राख दियो या मन में कांई कुटळाई राख दी? गंगा माई रो कोप हो गयो, थे अठे झाड़का में हुरड़ीजो और हूँ हुणीजे कोनी, हेला करो तो ही। बेटी रे बापों, होयो कांई? आ सेठाणी कहे, कोई न कोई थारे कने बेगार जरूर है। सेठ ने याद आई कि हाँ, है तो खरी। भगत रविदास रो 1 टको दियोड़ो है, और आपां गंगा माई ने भेंट करियो कोनी। हालो हेठां घाट माथे हेलो कर ल्यां, अगर गंगा माई हाथ काढी तो दे द्यां, नहीं जण आगले ले जार पाछो भुळा द्यां। कि हाँ, कोई बात नहीं। अबे सेठ सेठाणी घाट माथे जावे और गंगा माई ने कांई पुकार करे। अरे मैया, ए तेरे भगत का 1 टका, हाथ काढे तो दे दूंगा। हाँ, तेरे भगत का 1 टका, हाथ काढे तो दे दूंगा। अरे गरजना निकली गंगा माँ, उदा पसार कर ले लीना रे। लगाई है और कर गर्जना निकली गंगा माई, जोरदार गर्जना कर परी और गंगा मां प्रगट होया है। कर गर्जना निकली गंगा माई, भुजा पसार कर ले लीना। जब जणी बाड़ी आगे हाथ काढ़ियो और गंगा माई प्रगट होया जके बीजळी रो पळको पड़े ज्यां पळको पड़ियो, सेठां री जोत खुलगी, सेठाणी री बोळ खुलगी। गंगा माई रा दर्शन करिया, सेठ री काया तृप्त होगी। सेठाणी ने कह्या, सेठाणी, भगत नी आया तो कोई बात नी, पण बीरो 1 टके री वजह हूं आज गंगा माई आपां ने साक्षात दर्शन हो गया। धन्यवाद है एड़े भगत ने जिके वास्ते देवता भी तरसे। और गंगा माई कहे, ले भगत, फुर्ती कर, म्हारे भगत रविदास लाडेसर कांई भेजियो थारे साथे, फुर्ती कर, मने भेंट कर। अब कचियो पैसो, सेठां ने हरम आई देतां ही। गंगा माई कहे, डर मत, इण मांयने भाव है, वो भाव सेठ थारे कने को होतो नी। लाखों रुपया तैं चाढ़िया है, पण मन में तने बहम होई के मैं 4 लाख चाढ़ दिया। पण ओ कचियो पैसो नी, ओ अरबू खरबू रो है भाई। कर गर्जना निकली गंगा माई, भुजा पसार कर ले लीना। हाथ आगे करियो, सेठ टप देणी हथेली मां मेल दियो। और गंगा माई कहे, सुण भगत, एक म्हारी तरफ हूं भेंट है जकी भगत रविदास ने देणी है तने। आ जाओ तो ले जी भाई रे। तो वे टाइम में हीरा पन्ना पड़पड़ाट करे। गंगा माई आपरे हाथ हूं कंगन काढ़ परो और सेठ ने बोले के म्हारे भगत रविदास ने दे दियो, म्हारी तरफ हूं भेंट पूजा है। कंगन भोळार गंगा तो जळ में रळगी। और सेठाणी के, सेठाणी कर बताया कंगन केड़ो के। सेठाणी हाथ में ले परी विचार करियो रे जी, ओ कंगन भगत रे घरे गयो परो नी, तो रात रा कोई टूंपो दे दी बाप ने चोरड़ा। क्यां बीरे झोपड़की है, चारां कानी झुगे निकळ्योड़े, गिणक बड़े है। और जे कोई चोर बड़ गयो नी, तो बापड़े भगत ने मार दे। सेठां, ओ कंगन म्हारे हाथ में होपे। और थाने थारे घर री होगन है, भगत ने कह्या मती भाई मोने भेंट दियो पाछो कांई। सेठ कहे, ठाली बोली, रिपियो बोलिया नी जणे आंधा अर बेरा हो गया था। और तू कंगन हिंजू ही खावे। और जे गंगा माई रो कोप हो गयो नी, तो कोढ़ हो जावेला। सेठाणी कहे, बेटा, एड़ा कंगन जे पैरड़ी मर जाओ नी तो धोखो कोनी। पण थाने कहणो कोनी, थारे घर री होगन है। सेठ कहे, ज्ञानी, तू लुगाई जात है, अर लुगाई चीज अगर नोई घड़ावे नी, तेरे घरों बताए बिना मरी डोडा को नी वेरा। और तू घर घर फिरती फेरी मने ठा। और जे रावळे ताई गी परी बात, और जे राणी सा कह दियो के सेठां ने को एड़ो रेड़े भळे मंगाड़ दो तो हूँ कठों मंगाड़ देऊं। जे नी मंगाऊं तो राजा मने मार दे। बोले, सेठां, थारी सोगन केनी को कुण, ठाली बोली, होगनो खावे, चढ़ावो खावे जी होगी। हाथ में पैर लियो कंगन, सेठ सेठाणी गांव आवे। सेठ तो आपरो व्यापार संभाळण जावे, और सेठाणी ओ हाथ ऊंचो ही राखे, यूं लोटो नी उठावे, क्योंकि हीरा जड़ियोड़ा, अर ई हाथ पड़पड़ाट करे। सेठाणी विचार करियो, खल्ली खल्ली लुगायां बतायो कोई रावळे तो थोड़ी पहुंचे। हेठ आवे जड़ी खल्ली खल्लियां धड़काए तो। इने बिने लुगायां ने बतायो के भाई, सेठाणी जी ने कहे, बाई जी, कंगन हागेड़ो करायो? के कलकत्ते मंगायो है। तो एक ही मंगायो? एक भळे ऑर्डर दियोड़ो है, बाप ने दियो ऑर्डर, केने दियो है। अबे विचार करियो जी, सेठ आवे जेड़े रावळे जार मीरा माई ने बतावां तो सेठ आ जेड़े पाछी आ जाऊं। बे राणी साहब मेदरा, पण एड़ा कंगन बोई को देखे न जे। तो हथाई करती करती गी परी। जावे तो दासी दासियां खने बैठी मीरा माई। और सेठाणी रे हाथ में कंगन देखता ही मीरा माई भगवान री भगत ही। विचार करियो, मृत्यु लोक रो कारीगर कोनी हो। है कोई न कोई परमात्मा री कृपा। और सेठाणी ने कहे, सेठाणी, कंगन हागेड़ो लाया? के मुनीम जी खनों मंगायो आने। एकर मने ही पता के ना भाई, हीरो झड़ जावे रे। मीरा बाई के रावळे में घणी हीरा ले जिया, थाने चाहिए तो बोरो भर लिया पानी। रवो एक हीरे ने। उड़ चलाओ। अबे मीरा बाई वो कंगन हाथ में पहरियो और अणबे ज्ञान उकल गयो। और दासी ने मेली, जा राणी जी ने बोला, फुर्ती कर। राणी जी पूछ्यो, बोलो कांई आदेश है? के सेठां ने बुलाओ, फुर्ती कर। अर सेठां ने बुला रे, ऐसो ऐसो एक कंगन और मंगाओ। आपरे खजाना में चाहिए जद रुपया ले जाओ, जेकर धोखो कोई, पण फुर्ती कर कंगन मंगाओ थे। अबे रावळे और सिपाही जावे सेठां री दुकान माथे। अर सेठां ने जार कह्यो, सेठां तने रावळे बुलाया है। अबे सेठां पूछियो के सेठाणी जी, रावळे में जे? के हाँ। सेठ विचार करे रो ली बात में की बात हो। वाह भाई, मौत आ गई, जिके कोई फर्क नहीं है। अब सेठ डरतो डरतो रावळे पहुंचे। सेठाणी ने देख और सेठ आंखें काढ़ी। मोकळे काढो भली आंखें। सेठाणी नस नीची कर ली। सेठाणी के तने रो लूं तने, तने मूंगे में राते में कईं भार लागी कोनी। तने हवागण की द्वार कईं डरी कोनी। जय हो, जय हो। वे टेम में राणी जी कह्यो, सेठां ये बातां पछे करिया, पण फुर्ती कर मुनीम जी ने बुलाओ, जके एड्रेस ठिकाणे माथे वो कंगन घड़ाया नी। रावळे मों चाहिए तो बोरो भर लो पैसा रो, अर फुर्ती कर एड़ो कंगन लाओ थे। सेठ डरतो डरतो के बापजी, मारो मन बाणियो रे, मारो मन बाणियो रे, सब सूरा जी बोलो। मारो मन बाणियो, मारो मन बाणियो, ए बिरम तो सब सूरा जी बोलो। अरे नगदी दे कर पूरा बोले भगत और भगवान की। सेठ के बापजी, मारो मन बाणियो, मैं सगळा राजी बोलूं, क्योंकि सेठ हूं। अर नगर सेठ कहीजूं, अर दुनिया मने राजी बोलनो पड़े। क्यों भाई? गांव गांव में हाट लगाऊं, उधार मांगे जां मुख ना बोलूं और नगदी दे ज्यां झपाझप तोलूं। उधारियो आवे नी तो मिर्चां री बोरी झड़काऊं बापजी। जावे बनाट करतो, ठहरे भळे कोनी। हेला करियो को हुआ रे नी, जावे बनाट करतो। मारो मने बाणियो, मैं सगळा राजी बोलूं, पण थारे आगे झूठ को बोलूं। ए महाराज, ओ कंगन लाणो मारो बस रो होतो कोनी। क्यों भाई, एक लायो जणे बस होतो और हमें बस नी उड़गी थारी? के नहीं बापजी। ओ कंगन लावे तो भगत रविदास जी ला सके, मारे हारू री बात कोनी। क्यों भाई, मैं हरिद्वार तीर्थ करने गया, भगत रविदास रो एक टको भेंट करियो, गंगा माई मानो कंगन भेंट करियो है। और जे बापजी थाने कंगन चाहिए नी, तो वो भगत रविदास ला दे सके, मारे हारू री बात कोनी। तो तू हाथे हाल। के हालो। सेठाणी जी के सेठां मने माफी दिया। के जीता रहा तो दिया। माफी लिए जी भली झाल भर री, कुण पाले तने? तने माफी भळे दे। अच्छे हमें पगों आई बापा, तने ठा और तू पर मार जेड़ो है। राजा जोगी अगन जरे जारी उल्टी रीत, डरता रहियो परशुराम थोड़ी पाळे प्रीत। ए बिने प्रीत है। ए हणे मार दी, जी भी भगत कह दियो नी, फूटा थोरा तो अपन लार ही देणो पड़ी। अबे सेठ भगत रविदास री कुटिया आगे जावे, तो भगत रविदास हाथों काम करे, मुखों राम रटे, और सेठ ने हलकारे जार हेलो करियो के बापजी राजा जी बुलाया है। तो सेठ विचार करियो रे भगवान, भगत रविदास विचार करियो भगवान, राम रो घरे हेलो आ जावे, पण राज रो घरे हेलो नी आवे। राम रो घरे आवे तो भले ही आवे, पण राज रे घर आयोड़ो कुड़क करा दे, कहीं गया झोपड़की है जकी। तो वे टेम में भगत रविदास बारे निकलिया तो आगे राजा जी घोड़े पर चढ़ियोड़ा। भगत रविदास जी के बाप जी, धिन घड़ी धिन भाग, ई गरीब री कुटिया में थे, के बिने बुलायां को आयो नी भाई। अर वो कंगन दीसे। के बाप जी, मने क्यों बताओ है, म्हारे हात पीढ़ी में एड़ा खरीदीजे कोनी। के नहीं, खरीदने जरूरत कोनी, वो थारो ही है। के बाप जी, म्हारे एड़ा कंगन होता नी, थां हूं दो कमरा म्हारे बेसी होता, पण भगवान मने दिए ही कोनी, कमरे जरूरत ही को रही। तो भाई, और सेठ के नी भगत रविदास रो है? के नहीं बाप जी। क्या? मोबाइल बनाना है। अच्छा। हनुमान महाराज गुड़ाला री थे तो कितनी दाल। ना, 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 कितनी आपको आप इतनी है। तो वे टेम में भगत रविदास बाणियो जार पगां पड़ी और सेठाणी पगां पड़ी के हे भगत, जे थारे हाथ में मारी नी तो मने मुक्ति मिल जी। जे ओ राजा मारी नी तो जोड़े हूं भूत भूतनी के जका म्हे ईज बझां ई गांव में। क्यों भाई? के दोरा मारां, मन में रह जे कई बातां री। कांई मन में रही? के भाई, तू मने मार मती। राजा ने कह, या तो कंगन धरा दे, का बात। तो भगत रविदास जी कहो, राजा, ई बाणिये ने मती मारना, तने कंगन चाहिए नी, तो हूं देऊं तने कंगन, तू डर मती, ई गरीब ने छोड़ दे। वे टेम में भगत रविदास जिके रे झोपड़ी में एक कुंडी, कुंडी में हाज रा टुकड़ा भिंजोड़ा, कुंडी में पाणी लाल चुट्ट पड़ियो। अर बी कुंडी रे खने बैठ, जिके में खाल रा टुकड़ा पड़िया, कई दिनों री साफ करोड़ी, खाल भींज भींज रे पाणी लाल हो गयो। और भगत रविदास जी कुंडी खने बैठ कांई गंगा ने अरदास करे, हे त्रिवेणी, आज भगत री लाज रखे तो हाथ बेड़ा है। रविदास अरदास करे, हे गंगा मैया, आज तने भगत री लाज राखण खातर आणो पड़ी, नहीं तो म्हारी ढाणी आगे जीव हत्या होई। अर भगत रे बारणे आगे जीव तारणे री टेम होया करे। अठे जीव तरे और अठे जीव मरी जणे ई ढाणी री मर्यादा तोड़ी। हे गंगा माई, कठे है तो हेलो सुण और ई भगत री लाज राख दे। थे तो धरणी पधारो गंगा माई त्रिवेणी, थाने अर्ज करूं। तो वे टेम भगत गंगा माई ने अरदास करी और गंगा माई बा लाल चुट कुंडी मांयने खाल रा टुकड़ा भूंजे और बीरे मांयने गंगा प्रगट होर के, ले भगत, कांई दुख पड़ियो, फुर्ती कर बता। के मां, म्हने दुख कांई को पड़ियो नी। जे कोई गरीब आदमी रिपियो आठ आना चाढ़े नी, तो हाथे हाथ कळे मत मेलिया करो ना। मिनखां री जाणी हुवे, ढाणी आगे जोर बोले। तो क्यां भाई, क्यां बड़कारी? मैं एक पैसो गरीब आदमी हूँ, म्हारी श्रद्धा सरू भेजियो है। अर थां वो कंगन मेल दियो, जणे मिनख देखो राड़ मची है। जुल्म कर दिया मां। अब एक बाणिये ने राजा तळे के ऐसो कंगन भळे दे नी मारूं। हे गंगा माई, का तो इने एक कंगन दे दे, बाळ दे भळे। वे टेम गंगा माई कृपा करी और कंगन इतना भेळा कर दिया, ढिग लगा दियो के थारे राजा ने कह दे, चाहिए जितना ले जा, अर ई बाणिये ने दुख मती देना। और राणी जी ने हेलो करियो के बापजी माया आवरा। बोले, ढाणी में बास आवे? के ढाणी में तो बास आई महाराज, अठे खाल रो ज काम है। खला करता दिन भर अठे पछे हेठ कोई बाप छिड़के। अबे भगत रविदास री कुटिया में गंगा माई रा दर्शन करिया मीरा बाई। और वो हाथ रे मांयने मीरा जी रे कंगन हो, और बी कंगन रे भेळो कंगन धर दियो के मैया, अब मने सोळे सिंगार चाहिए कोनी। क्यां भाई? के नहीं माँ, अगर आप सन्मुख होया हो, तो आपरो जको लाडेसर है भगत रविदास, इने कह दे म्हारे माथे पर हाथ धर दे, मने गुरु शब्द दे दे। ताकि गुरु एक ऐसी चीज है कि आ खुद पारस री खाण है। अर पारस में इतनी करामात है कि हजारों कुंटल लोह हुवे जे पारस अगर टच हो जावे तो वो लोह है जको सोनो बण जावे। अर एड़ो पारस म्हारे आंख्यां रे सामने बैठो और भळे हूँ गहणा गांठा मांगूं, जरूरत कोनी मने। ये भगत रविदास ने कह मने गुरु शब्द दे दे, यूं बेसी मने कईं जरूरत कोनी। तो गंगा माई के ले भगत, हमें हूँ कंगन केने दूं? के याने भेळा करो तो जठे ले जाओ पाछा। नहीं तो ए ऊभा नी पोरेदारिया, ए मरजी बड़ बड़। टेम हूँ भेळा करो याने। तो वे टेम गंगा माई भगत रविदास जी कह्यो, ठहरो गंगा माई, एक म्हारी अरदास है आपने। कांई है भाई? कि हे माँ, एक कलयुग में अनंत पापी जीव धरती माथे जन्म ले। अर जे म्हारे कुटुंब परिवार भाई भतीजा मिल परा, अगर बीं जीव री अस्थियां थारे गंगा माई में भेंट करे, अर जे बे तिरावे, तो बी जीव रो पार, भवसागर रो पार कर दे। तो गंगा माई कहे, भगत, बिल्कुल पार कर देऊं, पण एक बात म्हारी मानी भाई। कांई केवे गंगा माई? अरे गंगा री एक झारी रे लाय कर रांगड़ी लावे भाई सा। गंगा री एक झारी रे कर लावे रांगड़ी सा। रांगड़ी रात री रात जगावे ना, रांगड़ी रात री रात जगावे उन जीवां ने। ए स्वर्ग पधारो, अरे। जे गंगा मां में आवे, चोखी तरे विधि विधान ऊं फूल तिरावे, आवता गंगा माई री झारी लावे, और हरिद्वार ऊं डांगड़ी लावे, और पाट पर मेले, डांगड़ी ने साक्षी राख, और बा रात जगावे, बी जीवां ने स्वर्गां पहुंचावे। तो गंगा माई केवे, भाई, सुबह बी झारी में गंगा जळ ले परो पूरी प्रसादी में अगर गंगा जळ रळावे तो बा गंगा माई री प्रसाद केवावे। उण जीवां ने बैकुंठ पहुंचावे गंगा माई। और मीरा बाई रे माथे पर भक्त रविदास हाथ मेलियो, गुरु शब्द दियो। और मीरा बाई के, भगत, कांई भळे तमन्ना है? के नहीं मां, एक तमन्ना भळे है। कांई? के पापी कहीजे गंगा माई रे तीर्थ नी करे। और जे कोई गंगा माई गियोड़ो होवे और जे गंगा माई ऊं धोयोड़ो गमछो होवे नी, तो बीरो कांई करां? के हे भगत, अगर हरिद्वार गंगा रे मांयनो गमछो धोयोड़ो होवे, अनंत पापी जीव खत्म हो जावे, बीरे ऊपर डालणो, बीरा अनंत पाप हूं माफ कर देऊं। धन्यवाद है मां, इतो जीवां रो सुधार होवे जणा भळे चाहिए कांई। तो जिते मीराबाई ने दर्शन दिया, आ राणी जी के, लो मीरा जी, हमें हालो। के नहीं राणा जी, हमें थे ईज बो। ई झोपड़ी रे कनी दो खींपा री झोपड़ी हूं ही करूं। अरे राणी जी कहो, मेल माळिया दासी दासियां थारे वास्ते। के ऊंडोड़े कुएं रे मों नाख दे, मने जरूरत कोनी थारे मेल माळिया री। दरड़े रे मों पड़ थारा मेल माळिया। ना चाहिए गहणो गट्टो, ना चाहिए सोळे श्रृंगार। मने एक गिरधर गोपाल चाहिए और कुछ नहीं। तो मीराबाई कांई गंगा माई री कथा गाई और कांई कहो देखो। हमें घट मेरे देवळ घट में पुजारी बायर पूजा म्हारी कौन करे? घट में देवळ, घट में पुजारी बायर पूजा म्हारी कौन करे? मीराबाई के प्रभु, हे गिरधर नाथ, हरि चरणों में भाई मीरा के प्रभु, ओ गिरधरी नाथ, हरि चरणों में ध्यान। बोले भगत और भगवान की, गंगा मैया की, अनंत कोटि संत महात्माओं की, माता पिता और गुरुदेव।